धन्यवाद। जोरदार ताली होनी चाहिए। और चलो, जेकर इंतजार रहे हमरे कर आज कर गोतिया, आज कर मेहमान हमरे कर बीच में, हमरे कर बिहार को कर इस पावन धरती में हमरे कर मकर संक्रांति मेला कर शुभ अवसर में हमरे कर गोतिया, हमरे कर मेहमान, आज कर गोतिया, आज कर मेहमान, मुख्य अतिथि माननीय पूर्व केंद्रीय मंत्री, भारत सरकार स पूर्व सांसद लोहरदगा माननीय सुदर्शन भगत जी का आगमन हुई है। उनको मंच की ओर से आपका हार्दिक हार्दिक अभिनंदन, स्वागत करती है और साथ में उनके तमाम सभी हमारे पदाधिकारी को भी तहे दिल से धन्यवाद है, शुक्रिया। आगे का कार्यक्रम हमारे प्रदीप भैया।